अब का बताई हम गाजा पी के भक पियावा बीच रे डगरिया में सुतेला। गाजा पी के भक पियावा बीच रे डगरिया में सुतेला। कमर पातर कुछ काम रोना उठेला मोर सामर कुछ काम रोना उठेला। ए बम जी ऐसे काहे कहतानी का भइल ई ना पूछ कि देही में दम है ना पिए में कम है ना गाजा भांग तुरते सलहट जाता हो। कांवर लेके पियावा मोर पलट जाता हो। देवरो भी नहीं खे की देती जल ढार हो एक के लेके ओनी हो के लाचार हो। देती जल ढार हो एक के लेके ओनी हो के लाचार हो। हमको मजोर बानी दर्द से दहिया टूटेला। हमको मजोर बानी दर्द से दहिया टूटेला। हमर सामर कुछ काम रोना उठेला मोर पतर कुछ काम रोना उठेला। अरे ए बम जी कोनो उपाय लगा के चलिए ना। का उपाय लगाई मुआना चल चल के गिर जाता कि बाका बाका बोले खड़ा होके ढोलेला। कब जाने मूड कर फिर जाला हो। दू डेग चलिए के गिर जाला हो। कलु सरगम के हम कतना समझाई मन करता के बीच रहे गहरियाई। आंसू आशीष के हम कतना समझाई मन करता के बीच रहे गहरियाई। देव घर पहुँचब कैसे